तो माता सरस्वती ने स्वर दिए। स्वर दिए। तो माता सरस्वती ने स्वर दिए। स्वर दिए। कि गुरु ने दिए ज्ञान जी। ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिए भैया। भैया रे। कि रूप दिए। ए बनुलाल भैया। हाँ भैया। धन्य हमर भाग मोर भाई रे। हाँ भाई। आज छत्तीसगढ़ी प्रदेश स्तरीय आज हमर महोत्सव होत हे। हाँ भैया। खेल महोत्सव में आज हाँ। आप हमला सुंदर कर हाँ भैया। ए नाचा दिखाए के अवसर मिलिस मोर भाई। हाँ भैया। आज ए नाचा में देखे बर मोर दीदी आए हे। हाँ, हाँ। मोर भैया मन आए हे। आए हे। मोर अधिकारी मन आए हे। आए हे। ए भैया मन का कथे रे? का कथे भैया? जतरा मेर के आए देश में भैया एक झन गोठिया। हाँ, हाँ। साथ में बरनो भैया घलो का। आए हे। एक ठन रामायण के बात बता देते। वाह। एक ठन महाभारत के गोठ ल गोठिया देते। वाह भैया। ए भवसागर ल तर जथे। महूं ला जोहत हे भैया। ओए। ये दाई अउ भाई अइसन समाज में महूं जोहत हे। जोहत हे मोर भैया। ते रामायण के बात सुन ले। रामायण के बात मोर भाई रे। हाथ जोड़ ले भैया। ये ले भैया। आँखी मुंद दे। मुंद रे जी। अउ नाक के नाक के भैया। ए श्वास के गति रे पागल। बाकी बात हे भैया। हाँ मोर भाई। भगवान से प्रार्थना करथों। हाँ मोर भैया। अरे जेवनी गोड़ उठा। अरे जेवनी गोड़। उठा दे रे। ए दे मोर भैया। ए, दोनों गोड़ उठा। दोनों गोड़ उठा। कन्हे को बड़ा टोट डार कर। ले, राम के नाम सुनो को दोनों गोड़ ला उठाए बर नइ आए। अब ले भैया, मैं सुनात हूँ। ले मोर भाई रे। तो गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। महेश। तो गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। भरे सभा में लाज ला रखना। वाह भैया। गौरी सुवन। अरे, धन्य है प्रभु। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। लइका होय कतिक बेर मोर भैया, ओकर दाई नइ रहय ततिक बेर। ओकर दाई नइ रहय ततिक बेर। ओकर दाई नइ रहय ततिक बेर। मैं कहत हूँ बढ़िया भगवान के भजन लगात, महाभारत के कथा ला सुनात। त बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय, लइका होय ततक बेर। ओकर दाई नइ रहय। दाई नइ रहय ततक बेर। अरे जइसन नइ होय तइसन बोल बे। अपने रामायण के बात ला बता। अरे रामायण के बात के मोर भाई। ये रामायण भीतरी के बात हे भैया। यार। हाँ। कतेक लिखाय हे ले बता। ये लिखाय हे तेरे पढ़े। कतेक लिखाय हे? सुन ले भैया। हाँ। जय समय राम। अच्छा। सीता के त्याग करिस। बोला सब जानत हे। एक निंदा धोबी के कारण हाँ, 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 हाँ। जंगल में लक्ष्मण जी लेके सीता छोड़ दिस। छोड़ दिस मोर बड़े भैया। ओ समय माता सीता कइसे रहिस? कइसे रहे भैया? शीशी आधा। शीशी आधा रहे। जाबे नरवा के ढार के पीबे। आधा शीशी रहे कथे रे। उल्टा नाम जपै जग जाना, वाल्मीकि भए ब्रह्म समाना। समाना कथे भैया। वाल्मीकि के आश्रम में हाँ मोर भाई। नार फूल समेत बेटा आ गे। ओहो। जेकर नाम धरिस लव। सही बात हे मोर भैया। जब रेंगे के लइका हो जाथे, हाँ, हाँ, हाँ। ओकर रखवार लगाथे। रखवारी जरूर करथे मोर भाई। वाल्मीकि महाराज ले कथे, "नहाय ल जात हों, लइका ल देखबे।" हाँ, हाँ, हाँ। वाल्मीकि के ध्यान लग गे। अच्छा। सीता माता नहाय ल गे कि लइका रो रे। रो रे मोर भैया रे। वाल्मीकि के जब ध्यान खुलिस, हाँ मोर भाई। देखिस तो बेटा नइ रहय। नहीं। वाल्मीकि ले चिंतन हो गे, सीता माता आही, मोर बेटा लव कहाँ हे, पूछही मैं का बताहूँ। का जवाब ले दूहूँ मोर भैया? तुरंत बनइस लइका। का करे? काड़ी कचरा। काड़ी कचरा के। घास फूस कथे मोर भैया। रामायण में लिखे घास फूस, ओकरे बनइस लइका, ओहो। तेकर नाम धरिस कुश, अरे, अरे, अरे। नइ जानत ते मोला पूछ। अतना दिन के संगति करत मोर भाई, अतक बड़ विद्वान हे कि तोर नइ जानत रहे भनुलाल। भैया? ओए। तब मैं कहेंव ते जीसिस नहीं। एकदम फिट जम गे मोर भाई रे। लइका हो तो ओकर पापा कहाँ वो तो राम दरबार में रहिस मोर भाई। अउ सीता माता? वो तो माता नहाय ल गे रहिस रे। भरत पिया रामचंद्र की जय। भैया, एक घड़ी याद हो, घड़ी पुण्य याद हो कि यार। हाँ भैया। तुलसी चर्चा राम की कटी कोटि अपराध। चल भैया। ए दुनिया ले आए पहले भगवान से का वादा करे रहेन? वादा करे। आज दुनिया में आके भुला गेन। भुला गेन भैया। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया गा। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया गा। भैया। ए तन दुबारा नहीं तो मोरे रामा, ए तन दुबारा नहीं तो मिले। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे रामा, ए तन दुबारा नहीं तो मिले। लख चौरासी भटक भटक के मानुष तन ला पाए हन। मानुष तन। वाह रे! लख चौरासी भटक भटक के मानुष तन ला पाए हन। मानुष तन ला। ये भैया। ये मानुष तन ला पाके भैया माया मा भुलाए हन। माया मा। ये मानुष तन ला पाके भैया मोह माया मा भुलाए हन। मोह माया मा। कहेन तेला भुला गे। तैं मेर वो तोर माया। माया मोह में फंस गे। हाँ, मोर भाई। तोला भुलाना नहीं है भैया। भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे राम। ए तन दुबारा नहीं तो मिले। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे राम। ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे राम। ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे राम। ए तन दुबारा नहीं तो मिले। तीनों माय पिला आए। हाँ, हाँ। संगवारी के तेकर भुला गे मोर भैया। अरे, अब आओ। जल्दी बुला। जल्दी आ, जल्दी भाई, जल्दी आ, जल्दी। ऐसने करथे। आओ, से आ जाओ। आई हो। ए भैया। आवत हे? आवत हे यार। कहाँ हे? अरे, अरे। जय हो। पानी कहिथे ओ। पानी कहिथे, पानी, पानी। ओ दाई। अरे, अरे। भागीरथी गंगा ओ तोला पानी कहिथे। भागीरथी गंगा ओ तोला पानी कहिथे ओ। भागीरथी गंगा ओ तोला पानी कहिथे। भागीरथी गंगा ओ तोला पानी कहिथे राजपाट द्रौपदी सहित पांडव पासा में हार गए। वाह भैया। दुर्योधन! ए दुशासन! क्या है भैया? अरे जाओ! और जहाँ कहीं द्रौपदी मिले, हाँ भैया जी। अरे उनका बाल पकड़ के और भरे हुए दरबार समाज में हाँ भैया। नग्न अवस्था करके मृदंगा में बैठा दो। चला लागे भैया रे, चला लागे भाई रे। द्रौपदी के चीर, भरे सभा में खिंचाना। भरे सभा में खिंचाना, ए खिंचाने लागे हो, ए खिंचाने लागे हो। द्रौपदी लुगरा खिंचाने लागे हो, ए खिंचाने लागे हो, ए खिंचाने लागे हो। द्रौपदी लुगरा खिंचाने लागे हो। नहीं खिंचाए ना यार, नहीं खिंचाए। ये दई ले देखे, मैं अतका दिन हो गिस बहिनी, ए गली खोर में रेंगा, तरिया नदिया जावा, फेर अइसन ढंग के महाभारत गवइया नहीं सुने रहेन दई। ए कहाँ महाभारत वाले, जाके पता करना चाहिए वो। लगाओ, लगाओ। ए भैया। हमन ले गे का हो? अई तुमन ले कथों गा। गोठिया। एकर महाभारत गावत ही ते मन कहाँ गिन हे गा? ये गे हे, अभी चढ़ोतरी बाँचे हे, पाही तब जाही। आई? मैं ही भजन गात रहे, भैया खंजरी बजा। तुही मन हरो गा? हैं? ये दई, ये तुम्हर भजन ला सुने भैया, मैं तरिया जात हूँ ते लौट का होगा। हमर भजन जहाँ चालू हो जाथे, हाँ। ऑटोमेटिक सबके काम बुता बंद हो। बंद हो जाथे। भैया, ये तुम्हर भजन ला सुने ना, मोर रंग रंग में भींग गे भैया। राम के नाम में। अइसा तुमन कोन डहा के हो कथों गा? मैं दादा डहान के हूँ, या ममा डहान? ममा डहान के। ममा डहान के हो। ए, रख, ममा डहान के। ए, टुरक मारे थर्रा। अब बताओ जी, नाच देखइया मोर दाई ददा हो, हाँ। मोर जनम घिना के मोर ददा घर। ददा घर। अउ तोर हा? अरे अर्जुंदा ममा घर। ममा घर अर्जुंदा में एकर जनम होइस। हाँ, हाँ, हाँ। अउ सट्ठी हा? अरे जिहाँ जनम होइस तिहाँ। अब सट्ठी होइस ते हो, जनम होइस है नी, त ममा बाप नहीं होइस? होइस, होइस, कथे दाई हो। ममा ल घलो बाप कथे, ममा बाप होथे। बात मैं वइसा नहीं पूछा भैया, का? तुम्हर कोन जिला ए कथों गा? मोर ह मुसवा बिला, एकर छुछुर बिला। यही ढोंढिया धर के निकाल, एक आध कन तो लागथे कहीं। त मैं तो बने पूछत हों गा। आप ने पूछथस। अई तुम्हर गाँव कोन गाँव ए, कहाँ जिला ए, कहिके कहा था। अइसे साफ साफ शब्द में बोलना चाहिए। हमर गाँव में कहे, ग्राम घिना, बालोद थाना। आई? अरे अर्जुंदा थाना रे। हाँ। अउ तहसील घलो आजकल ऊंचे हो गे गुंडा। अइसे का? जिला बालोद के रे भैया वो। ले भैया, तुम्हर परिचय ल बता डरेंव ना। हाँ, हाँ, हाँ। मैं अभी बस्ती डहा जात हों, बने सन सियान ल कहूँ। हाँ, हाँ। हमर गाँव महाभारत आहे, दू दिन म लगा लेव। ओ सगरू कर जाबे, सगरू। ते हमर परिचय पत्र पूछ डरे, तोर एको ठन नी हो। त का? ए बता, हाँ। आधा रात के समय, हाँ। एक जवान लड़की, आई। रात के समय कहाँ जात हस? आई, मैं तो मंदिर जात हों भैया। बताओ जी, निको मला हो कथे भगवान के मंदिर खुला होही जी। जात पता लगा रे। सब बंद हो गे। सुनत हस भैया, हैं? ये बड़े बड़े मंदिर रथे ना, हाँ। उहाँ तारा लग जाथे भैया। हाँ, हाँ। ये तरिया के पार में शिव जी के मंदिर हे ना, हाँ। उहाँ तारा नहीं। जान डरे नानचिन शंकर भगवान, नानचिन गौहा, आई तारा। दाई मन उपास रथे, सावन सम्मारी, हाँ। हैं? गुड़ शक्कर चढ़ाथे, हाँ। चढ़ाथे तहन कुकुर चाट चाट चाटथे, कुकुर चढ़ाथस। त खुल्ला मंदिर त नी चाटही। उहिल बोल बे रे। कुकुर ले बड़े भगवान अउ कोन हे? नहीं अच्छा, भैया। हमला का करना, मंदिर जाते कहाँ तो जास? हाँ। ए मोला समाचार बता, अभी चलत हे सीजन हा। हाँ। तोर बर बिहाव। मोर तो बिहाव अभी नहीं होए गा। मोर बिहाव अभी नहीं होए। अब भैया। बता, मोर दाई ददा होए कर आधा उमर हो गे, एकर बिहाव नहीं होए। मैं जान डरे टूरी खइता हो। हाँ। काबर खइता हो बर चंडाल? यहाँ जवानी में बिहाव नहीं होए, त अइसे रंग में सुनत हस भैया, मोर किस्मत में होही त एक दिन आबे करही गा। बर बिहाव होत मत होय, हमला का लेना देना। हाँ। लोग लइका के झन हे बता। लोग लइका के झन हे। लोग लइका के झन हे। सुंदर अगर मजा आथे भैया, मोर बर बिहाव नहीं होय गा, त लोग लइका के झन हे कथे रोगहा। मने पूछ। बिहाव नहीं होय, लइका जही रे। आहे। काकर आहे गा? ये मला पूछ बैठे, ये मला। बता दे जी, काकर आहे तेला। अरे जइसन नहीं तइसन बोलथस यार। भैया, आ चले आए का? ले काकर आहे ले बता रे। हैं? कोन ला कबो भैया, दुनिया ला कबो त मार दी। हाँ। हमर दू ठन सग बहिनी। अरे! अरे दादा रे, तोला अइसने जानते त आज निकुम के बस्ती में तोर सामने में चेहरा नहीं देखाते। सही बात बताए में कोई डर नहीं है। त हमर बहिनी मन के तो हे ना बरा। हैं? कइसन ढंग के? अरे! मैं नहीं रहा तोर संग। कइसन ढंग के? हाँ? बताए लगही। अई त बता, बता जान दो। मोर बड़े बहिनी के नाम सुनबे ना, हाँ। ठाड़ सुखा जाबे। कइसे हाँ, का? इजगी जी, मिजगी जी नो। त तोर बहिनी बड़े बहिनी के नाम ले सुन। हाँ। अंजनी। बिहाव हो रिसे? नहीं हो रिस भैया। हनुमान उड़ात अइसे। नहीं भैया, ओला तो वरदानी पुत्र दे रिस कथे गा। अच्छा, ओकर ह वरदानी, अउ दाई मन धर धर के बइठे ते मन माटी बना बना के बड़ाए। नहीं भैया, सब अपन अपन किस्मत से आहे गा। सब वरदानी में आहे। हाँ। दूसरा बहिनी के नाम कुंती हे। भगवान सूर्यनारायण के श्राप में कुंवारी गर्भ में करण के जन्म करे हे। सुनती? सुनत हों भैया। हाँ, ओकर नाम होइस करण, हमर होइस मरण। ले भैया, तोरो मरण नहीं होय, मैं मंदिर जात हों। चल। नरियर ला फोरबे, प्रसाद खा खा। प्रसाद के सीजन चलत हे कस। चल जान दे। भागीरथी गंगा। अरे, अरे। वो तोला। जय हो, जय हो, जय हो। पानी कहिथे वो। अरे, अरे। भागीरथी गंगा वो तोला। भीष्म पितामह के आइए माता वो जगत जननी। अरे, अरे। भागीरथी गंगा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।